तहरीक लब्बैक जमायत चेयरमैन मौलवी अरशद नईमी, मौलाना उमर अमजदी, बारण तारिक अहमद रिजवी, करमदीन जोखियो, अब्दुल जब्बार रिजवी मल्हा, खादिम शाहानी, बसंत शाहानी, रिजवी आफ्ताब खास खेली, खादिम जोखियो ऐं तहरीक लब्बैक के कारकुननि फ़लस्तीन में जारी इसराइली जारियत ख़िलाफ़ रहमान मस्जिद जे साम्हूं एहतजाज कयो ऐं रैली कढी। एहतजाज में वॾी तादाद में कारकुननि ऐं शहरियुनि वॾे अंग में शिरकत कई। इसराइली फ़ौज जंगबंदी जे बावजूद फ़लस्तीन जे बेहथियार मज़लूम माण्हुनि ते बमबारी करे रही आहे। सेहूनी फ़ौज रमज़ान शरीफ़ जे बाबरकत ॾींहं में बि पंहिंजो ज़ुल्म जारी रखियो आहे। असां अक़वाम मुतहिदा खां मुतालबो करियूं था त ज़ालिम सेहूनी फ़ौज खे रोके ऐं जंगबंदी जे मुआहिदे ते अमल कराए दुनिया जे मुसलमाननि खे इसराइली फ़ौज जे फ़लस्तीन मां मुकमल तौर निकिरण ताईं इन तरह एहतजाज जारी रखणु घुर्जे। असां फ़लस्तीनी भाइरनि सां हरदम गॾु आहियूं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची